के बात बेटी? बेटी, के बात है? हैं? क्यों रो बेटी? के बात है? हैं, के बात होगी? तै कड़े तै आई बे? हैं? बेटी, बता तो सही किमे मन्ने, के बात होगी? ताऊ, मेरी तो किस्मत फूट गई। अरे किस्मत क्यां तै फूट गई? हम बैठे रे, के रोला हो गया कोई? हाँ? अरे वो छोरे ने कोनी ल्याई, छोरा कड़े है? छोरा खोस लिया था उनने। छोरा खोस लिया? हाँ। इसी के बात हो गई थी? हैं? तू मन्ने पूरी बात बता, के बात है? रोवा ना बेटा, रोया नहीं करे। तू बता, मैं बैठा हूँ, बता के बात है? ताऊ, मेरी फूफा से नी बात नौतण आ रही थी। अच्छा। मैं काम करूँ थी। हाँ। छोरा रोवे था, मैं न्यू बोली, इन्ने छोरे ने राख ले थोड़ी देर। न्यू कहा, तू राख नहीं सकती के? हाँ, तो काम करेगी, कितना छोरे ने राखे, छोरे ने तो राख सके थी। मन्ने या बात कही थी, तो मैं छोरा तम राख लो, मैं कहा, मैं काम करूँ, न्यू कहा, काम भी कर, छोरे ने भी राख ले। धक्के दे के काढ दिया। तो कसर कोनी कर राखी ने, फिर? धक्के दे के काढ दी, न्यू कहा, चल जा, थारे घरां कोनी जरूरत हमने। बेटी, पहले तेरे किस्मत कर रखा है, तेरा बाबू भी कोनी, तेरी माँ भी कोनी, फिर तो चिंता ना करे बेटी, हम बैठे सां, हैं? मैं तेरा ताऊ जी हूँ ना, इतना कोनी दिक्कत होने दी तन्ने। मैं क्या करूँ ताऊ, मैं कौन से कुआं में पड़ूँ? हेलो दोस्तों, आज की इस वीडियो को स्पॉन्सर किया है 1xBet ने। 1xBet की ऐप और वेबसाइट पे आप 24/7 लाइव स्पोर्ट अपडेट देख सकते हैं। ऑनगोइंग क्रिकेट मैचेस, लाइव क्रिकेट और फुटबॉल और बाकी सारी स्पोर्ट टूर्नामेंट से आप काफी सारी अर्निंग भी कर सकते हैं। उन पैसों को Google Pay, PhonePe, direct bank transfer और अदर ई-वॉलेट से भी आप इजीली विदड्रॉ भी कर सकते हैं। 1xBet पे आप नो रिस्क बेट भी खेल सकते हैं, जिसमें कि आपको अपने लॉसेस पे रिफंड भी मिल सकता है और अपकमिंग मैच की लिस्ट आपको स्क्रॉल करने पर दिख जाएगी। आप रिस्क फ्री बेट कर सकते हैं। तो जाओ, रजिस्टर करो, डिपॉजिट करो और बहुत सारा पैसा कमाओ। अगर आप हमारा प्रोमो कोड 1X Haryanvi कर रहे हैं तो आपको मिलेगा 130% बोनस। तो रोजाना एक नया आईफोन 12 प्रो जीतने के लिए आपको नीचे एक वेबसाइट मिल जाएगी और मैंने अपना प्रोमो कोड नीचे डिस्क्रिप्शन में कमेंट और पिन किया हुआ है। मेरी तो किस्मत खराब है ताऊ, सच्ची में। बेटी, तै चिंता ना करे, मैं इबे जीऊँ सूं, बैठा हूँ। तेरा बाबू अर माँ मर गए तो के डर है, फिर मैं तो सूं इबे। तू है जदे तो आई हूँ ताऊ, ते तो। आई से बेटा, रो ना, देख मेरा भी दिमाग खराब हो है। बस बेटी बस। ए, क्या हो गया? क्या रोण लग रही सै? क्या हो गया थारे? अरे के हो गया, के हो गया के? या उन बेटी तो ना काढ दिया घर तै। काढ दी, किमे करया होगा कसूर। तीसरे दिन का काम हो रहा है इसका। के कर दिया होगा इसने, के जुल्म कर दिया, वो छोरा भी राख लिया उनने तो। छोरा जान करके लिया। छोड़ के आई होगी अब। रोज का काम हो रहा है इसका। अरे रोज का काम, या इब्बे तो भीतर आके बड़ी है, थम रोला करने लगी। तो इसने अपना बसाना चाहिए, आड़े तो पार पड़ जाएगी इसकी। बस जाएगा, थम चिंता ना करो। हैं? चल, ले जा। पे कोनी आई, मेरे तै काढी है उनने। जान कर आई है। तो ऐसा क्या कर दिया तन्ने जो उनने काढनी पड़गी तू? तन्ने अपने दीदी मार में कोनी आती तेरे बात? तन्ने बसाना के उजाड़ना उड़े तै? ताई, मन्ने तो बसाना है ताई, वो लड़ाई करे जा छोटी छोटी बात पे, मैं क्यूकर बर्दाश्त करूँ, कितनी बर्दाश्त करूँ ये बर्दाश्त? तो तन्ने भी इतना बेरा होगा, तेरी पार तो उड़े ते पड़ेगी। तू खावे पूछना, तीसरे दिन का काम हो रहा तेरा, ले जिद्दे आ जा। घणा रोला ना करो, चिंता ना करो, मैं बात करूंगा उनते। कर ली तैं तो, सिर पर धर रखी है या। सिर पर के, अपनी छोरी कोनी आ? अपनी छोरी कोनी। एक और होंदी तो फिर के करदे आपां, हैं? इसी छोरी हो तो मैं तो काट दूं। ठीक है। नहीं, रोले ना करया करे। हाँ। तो धर ले सिर पे इसने, बसाना, बसाना दिया इसने। मैं तो अपनी बेटी है मेरी। हाँ, बेटी म्हारी तो दुश्मन है। तेरी दुश्मन क्या हो गया? और के? हम इसे फायदे की कहा, आड़े तो पार पड़ेगी के इसकी? तो फायदे की किमें हिसाब से बात करके कराएं हम तो हिसाब से। परसों तो मन्ने घाली सै, आज फेर आगी आंसू टपकाती। अरे यार, इसकी बात तो सुन ले पहले आप पूरी। सुन ले बाबू हमने। तू सुन ले। सुन ले, मैं तो सुनूंगा। बेटी, चिंता ना करे तू, मैं बैठा हूँ इबे, तू चिंता ना करी बेटी, बस, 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 बस बेटा, बस, बस बेटी, बस। बेटा पिंकी, बेटा पिंकी, पानी का गिलास लाइए। ल्याऊं बाबू। पुष्पा, ले पानी ले। ले बेटा, पानी पी ले। बस बेटा, रो ना, पानी पी ले। पिंकी बेटा। हाँ बाबू। पुष्पा ले जा भीतर। ठीक है। ने रोटी राटी खुआ। और तेरी माँ और तू बेरा ना के के बोल के गई है। तू ले जा बेटा। आजा, आ पुष्पा। जा बेटा, जा। हाँ, ये तू भी तो मेरी छोरी है, हैं? देख ले, कदे बुलावे जिद भी कितने दिन में आवे है। इसका तो बेबे तीसरे दिन का काम हो रहा है, के करे के ना। माँ, इसने अंगाई चाहिए है। रोज का काम हो रहा, तेरे बाबू ने तो बड़ो ले है। इन्हें लेन की भूखी है, जब भाज आवे है। और देख, शर्म कोनी आई, अपने छोरे ने भी छोड़ आई और तो। छोरा ने भी छोड़ आई या तो। बता के तो करे इसका के ना। के करांगा इसका? आंते तेरे बाबू ने बड़ो ले है या। और बाबू इसकी मेर में बोला है, मेरी मेर भी ना लेवे बाबू। हैं। और वो बीमार आ जाएंगे ना, उसने भी सिखा देगी। और? बता के करे, क्यूकर काटे? इसमें कमी होगी माँ। ये तो छोरे ने भी छोड़े के बेरा कै दिन तो याड़े पड़ेगी। देखो, कै दिन रुकेगी। घणा दिमाग खराब कर दिया मेरा तो इसने। और? वे तो मर गए, छाती पर छोड़ गए इसने। के करा तो माई वे? के करे, तेरे बाबू तो ऊपर तो कभी तो कोनी चल सकूं मैं। बाबू तो मेर ले है इसकी। बस तो मेर ले होगा तो आपे आवेगी या तो भाजी, हैं? तेरे तो कदे कोनी कहवे। ना, मने तो बोला ही कोनी दाऊं सर कदे। फिर? तेरे बाबू तो ये समझाना पड़ेगा, दिखा मान जा तो। समझा दियो माँ बाबू ने। अड़े के काम चल रहा है नू? अड़े बैठ। तू मन्ने बात बता, के बात है, तू क्यां तै रोण लाग रही है? बात कुछ कोनी भाभी। मेरी फूफा सारी बात नोतण ने। अच्छा। तो इब नू बता, बात नोतण आ रही तो काम तो बधाएगा घर में। हाँ। इब मैं छोरे ने रखूं कि मैं काम करूं? मैंने बोली, मैं कहा छोरे ने रख लो थोड़ी देर। अच्छा। काम करवा दूंगी। तो नू कहा आदमियां के बीच में तो तंग करण लाग रही है, बोले तने बहाना चाहिए के। वो छोरा ने तो लेण दे पुष्पा गेल्या। छोरा ने क्यूकर ले आऊं भाभी, खोस लिया छोरा मेरे तै उनने। अने बोले मेरे सासू और वो दोनों यूं बोले, बोले लिकड़ जा म्हारे घर तै, तने रोज की रोज बहाना चाहिए, सारा तो घर का धंधा पीटूं मैं, फिर उनके भाषण सुनूं, चुप करके मैं बैठी सोने जाऊं। मैं कित जाऊं नू बता, मेरा तो माँ बाप भी कोनी जो माँ बाप ने दुखड़े रोऊं। या बात ना कह, हम हाँ नहीं बे, हम बैठे हाँ। या बात ना कर, माँ बाप भी, तेरे माँ बाप क्या कोनी? हो तो सरी थम, फिर वही बात देख, ताई भी क्यूकर लागी रहे। ताई ने कहण दे। अर नू बता, तू इतने दुख झेलण लाग रही, कदे तो फोन करके नू बताया कर, भाभी भाई मेरे पे या बीत रही है, इसी तो बताया कर। के बताऊं भाभी, मेरा रोज का काम है, तुमने भी क्यों तंग करूं रोज? बस तू इब रो ना, ठीक है? चुप हो, चुप कर, रोना नहीं, चुप हो। मैं कड़े जाऊं भाभी, मैं के करूं? सारे काम ठीक होंगे, तू चुप हो जा, रो ना, कति चुप हो। तू लेट, थोड़ी देर आराम कर ले, ठीक से? मैं चाय बना के ल्याऊँ, एक आधी रोटी ल्याऊँ, भूखी हो रही होगी, ठीक से ना? ठीक है। हाँ, लेट जा तू। आ, ए बेटी माँ, सोए था कि दोफारा हो रहा, शर्म कोनी आंदी जमाए? ए माँ, सोण दे, इसके आसंग कोना। तेरी भी ना होगी आसंग, किमे काम धंधा कोनी कर सको थमी? ए माँ, तू तो देख ले कितनी परेशान हो के आ रही है। 10 बज रहे हैं। तेरी ताई के भी हांडे में कितनी देर हो ली, तो थारा नू कोनी अगले नींद खुलेगी कि ना खुलेगी। ए माँ, क्या हो गया? मैं करण लाग रही सारा काम। मैं करण लाग रही। या दोफारे उड़े ते उठती होगी, जिदे वे ना रखते इसने ढंग से। ए माँ, इतना भेदभाव क्यों रखा करे? इसका कौन है अपने बिना, नू बता दे मने। भेदभाव मैं कोनी करती। कौन करे हो? पीहर में निभ जाया करे, सासरे में कोनी निभे। या दोफारे ते याड़े पड़ी रहे, नुए उड़े पड़ी रहती होगी। मैं कर लूंगी काम, कोई बात नहीं। ठीक है। इसकी आसंग कोनी, मैं इसने लेटी कर दियो, इसका मने बता दे। आसंग कोनी। माफ कर लूंगी। तेरी भी ना होगी आसंग, हैं? जबान काटे, शर्म कोनी आंदी तने? माँ नू बता, इसते इतना भेदभाव करे, वा आपकी छोरी कोना? वाह, उठते ना कसम बोल रही है सवा। मेरी माँ के सामने क्यों बोलने लगी है तू? ना, इसकी घणी जबान टूट गई। मार ला दे छोरे राजी ने, पकड़ चोटी इसकी, लगा मेरी मैं क्या कहूँ, ना बता दे। मैं तो लड़ाई ना कर यार, मैं काम कर लूंगी, कोई बात नहीं। इसी हो ना तू, इतनी कोनी बोला के। अबे नू बोल्या करे सासू के आगे, जो तू बोलण लाग रही है। मैं अपने माँ बाप का खाऊं, तेरा कोनी खाती, ठीक से। खड़ी हो ले, चाय पी के ना उल्टी सोगी, वे भांडे कोनी दिखे तने, अब वे मांज ले हैं। अरे के रोला कर रख्या सवेरा पहली यो? रोला तो या करवा रही है, दोफारा हो रे, एक दिन नू कोनी उठ के ना बर्तन भांडे किमे तो करवाना चाहिए छोरी ने। तेरे वजह तो लड़ाई हो है, तू ना होती लड़ाई ना होती, तू म्हारे घर में कलह करके जा है, तू आवे जब लड़ाई हो है। लड़ाई तो तेरी वजह ते भी हो रेखा, तू आ जब के लड़ाई होंदी कोनी। तू भी अड़े घणे दिन तक पड़ी, क्यां कोनी जांदी तू? इसने कहण लाग रही से। फालतू ना बोले छोरी तै, शर्म कोनी आती तने कहण दी ना, कदे कदे तो आवे है या, हैं? माँ, तन्ने तो सर पर चढ़ा रखी है या। लागी कहने। तू सर पर ना चढ़ाती तो या ना बोलती सहमी। भीतर हो ले। हम इस रोले ने खत्म करोगे के? देखे, घणा कलेश अच्छा कोनी होंदा। बेचारी दुखा में तो या आ रही है उरे, अर तैं उस बहू के गेली पड़ ली, हैं? ये कलेश है ना, घर ने खत्म कर दिया करे है, समझा कर इस बात ने। चलो ठीक है। हाँ। माँ, मेरे को चप्पल पसंद आ रही है, दुआ ले मैंने चप्पल। चल, उठ ले, मैं तो भी कर ले तो खड़ी होकर न। मन्ने कहे जा। हाँ भाई सुभाष। आजा भाई राजकुमार। आ गया भाई, किस तरह सोच में डूबे बैठा है? भाई सोच के बताऊं तन्ने भाई। अच्छा। ले हुक्का घूंट मार। पिंकी बेटी, दो कप चाय की ल्या बेटा। हाँ भाई, यार दो दिन पहला छोरी आ रही थी, इब के बात है, किसे के आदमी मिले हैं? बस वाए सोच हो रही है भाई मेरे। अच्छा। आदमी तो बढ़िया देख के छोरी ब्याही थी। हाँ। फिर आदमी तो घणे निकम्मे निकले वे। अच्छा। हाँ। दिखावे किमे है, पर पाछे पावे किमे है। अच्छा। लो, चाय ले लो भाई। हाँ, ले लो। भाई, आजकल टेम खराब आ गया। खराब के, याए तो कहो, हाँ, दुनिया ना, हम तो याए देखां, काम तो बढ़िया होना चाहिए, लेकिन काम तो लोग कोनी सोचते इस बात ने। बता, छोरी तो भाई आड़े भी दुखी थी। ये बिना माँ बाप की छोरी सै। हाँ। और छोरी दुखी कर रखी है उड़े। भाई, समाधान करो इसका तो। उन बेटी तो दाना वा काढ दी छोरी घर तै। अच्छा। और छोरा भी उड़े राख लिया। ओहो। हाँ, बता, मैं तो न्यू बूढ़ा हो गया, बस इस बात उन्हें समझ समझ के समझ नहीं आती के हो रहा है। भाई, ये तो करना पड़ेगा। हाँ, करांगे भाई मेरा। न्यू किस तरह उदासी बैठी तू? उदास होने की तो बात ऐसे, मेरी पुष्पा की टेंशन हो रही है। पुष्पा वाली भी टेंशन सच्ची है। फिर वो छोरी कितनी शरीफ है, न्यू बता दे। सै तो शरीफ है, फिर माँ भी तो कोन टिकण दे उसने उरे। कितना दुख हो रहा है, बेचारी दुख में तो उरा आई थी अपने धोरे। उरा आंदे वा माँ उसके गेले पड़ी रह, कड़े जाओगी भाई बे। हैं? छोटे से छोरे ने छोड़ आई उड़े, उसका भी दुख उसने, हैं, और उरे आंदी है माँ ताने मारने लाग जैसे, हैं? मजबूरी में छोड़ के आ गई छोरे ने वहाँ। और? खोस लिया तो वा के करे बेचारी। और जे कोई और कोई होंदा ने, तो जो ये उसके नाम के 5 किले अभी बोलने लग रही सा, इब ने तो इन्हें बेच बाच के ना जांदी रह रे। सच्ची बात सै, हैं? ना तो छोरी बड़ी भोली सै, ना हक मांग ले तो बता फिर के करां? बहुत गलत होने लग रहा है। फिर करां भी तो करां के, अपने घर की भी रास्ता तो कोनी, माँ की चाल सै, ना तो बाबू बोल सकता माँ का आगे, ना मैं बोल सकता, करां के आप ही? कोई सा ना बोल सकते उसका आगे, फिर न्यू थोड़ी अगर किमे तो करना पड़ेगा, कोई राह देख उसका खातर। चलो, सोचां हैं, देखां किमे न किमे थोड़ा। मेरा तो दिमाग पाटन हो रहा, छोरी का देख देख के उसके आंसू देखे कोना जांदे। 2 मिनट बैठी कोन सुहांदी माँ ने, यो कर ले, वो कर ले, काम मैं करन लाग रही, न्यू बता। या तो सही। चल ठीक सै, किमे बात कोन है, और मैं किमे न किमे रास्ता रेखा भी तो सै घर में, उसने किमे ना कहन दी। रेखा तो किमे का भाई कोनी ने, रेखा तो जमा जड़ बनाई दी इसने उरे ही। कितना फर्क कर रही है दोनों में। वो भोली छोरी ने सो इतने सितम कर रखे हैं, और नहीं तो रेखा भी न्यू ना सोचदी कि मेरी बाण सै, वो भी कोना न्यू सोचदी, वो भी उसके गेले पड़ी रहे है। चलो कोई बात कोनी, मैं किमे किमे राह घाल लूंगा, देखा। हाँ, राह घाल, बाबू तै बतला किमे। बेटी पुष्पा, आजा बेटी। हाँ, ताऊ। मैं बाजार कानी गया था। अच्छा। ले बिस्कुट ले आऊं तेरे खातर। बिस्कुट? हाँ बेटा, खा लिए। और उन माँ बेटियां ना बेरा पटन दिए, वे तो नालन है। हाँ, खामखा तो रोला कर दी तेरे के लिए। ठीक है बेटा। बाबू। हाँ बेटा। वा तूड़ी ताड़ी तो सारी गेर आया मैं। अच्छा। हाँ। शाम दिन दाव है? हाँ, दाऊं शाम दी। और पानी आया है कि नहीं? एक हफ्ता और लगा बाबू, इबे पानी आने में। हाँ, बाड़ी बोनी है भाई, ध्यान रखियो। ना, ध्यान सै बाबू, हाँ। पूरा, पूरा। खेत ने संभालते रहियो भाई, मैं तो हो रहा हूँ बूढ़ा, देख, मेरे पर जाया कोन जांदा। ना, ना, खेत वाली तो तै चिंता ना करे। हाँ, बस, बस, ठीक है भाई। अरे बाबू, चिंता एक और सही है। के बेटा? हैं? या बेबे पुष्पा रही सै ने। हाँ। मेरी माँ इसने सारी हाण कांस राखी जा सै। हैं? भाई देखूं तो मैं भी घर में ये सारी हाणे सूं। अच्छी बात कोनी बाबू। मेरा तो आप समझ में कोनी आने लग रही है, क्यों कांस करे इस गेली, हैं? वो बेचारी बिना माँ बाप की तो बेटी, और? हैं? ब्याह दी, थ्या दी थी। माणस बढ़िया देख के तो ब्याही थी अपन ने। और तू फिर फिर घटिया लिकड़्या है। फिर के बेरा था इस आदमी लिकड़्या होंगे। और कल है ना मेरे तो अपना राजकुमार आया था। अच्छा, अच्छा। उसका आगे भी जिक्र कर लिया था यो। है। और वो राजकुमार सै पंचायती आदमी। अच्छा। आप पंचायत लेके चलांगे। ठीक सै बाबू। करांगे उनसे बात। ना, सही सै, और हाँ, के? और के? यो तो करना ही पड़ा बाबू, हाँ, नहीं तो। बेटी की चिंता ना करो। हैं, और देख, उसके 5 किल्ले आप ही बोण लाग रहे सां, कै साल हो गए, बेचारे ने कदे भी न्यू कोनी कही, यार भाई, मन्ने किमे हास्सा देओ के ना देओ, हैं? दो रोटी दिखाओ जब उरे। अरे, उनने जुल्म में तो कसर कोनी छोड़ी, पर छोरी तो काढ दी घर तै। अर वो छोरा राख लिया उड़े, वो बालक छोटा है, बालक सै, बता। और? हैं? क्यूकर रहंदा वो माँ बिना वो? खराब माटी हो रही है बाबू। खराब माटी तो हो रही है भाई, कोई ना। चल ठीक सै बाबू, हाँ, देखिए करांगे समाधान, और ठीक है। पंचायत पुंचायत करके ना। हाँ, बात करूंगा मैं, ठीक है। बता कै दिन हो गए पीसण की कही नै, कोई सी नै नहीं करया, ना तो बहू नै करया। हैं, वो सांडणी है, वा कन बस सोए जा है। माँ। हाँ। बाबू बेरा ना पॉलीथिन में के लाया था? के लाया था? के अंगूर लिया है वो? ना बेरा मन्ने के लाया था, पुष्पा तो रुक्के मारे था। पुष्पा तै ही दिया है? हाँ। म्हारे तै ही कदे नहीं लिया उसने, मैं बताऊंगी, चल। के लाया है? आजा। सोवै है के? हाँ, लेट रहा था। बाजार में के करण गया था? अरे सारा दिन पड़्या पड़्या वो थक जाऊं मैं तो, लेटा लेटा ही। चल्या गया थोड़ा हांड्या हुंड्या। तो किमे थैली में भी ले आया, पुष्पा तो रुक्के मारे, छोरी कह लग रही, के लिया था? अरे, छोरी खातर मैं दो बिस्कुटां के पैकेट ले आया था। म्हारे तै तो कदे ना, आज तक टॉफी भी ल्या के दी। बाबू, हैं? म्हारी खातर तो कदे कोनी ल्यावे। मैं थारे खातर मैं कदे किमे कोनी ल्याया। कोनी ल्यावे म्हारी खातर। किमे कोनी ल्याया, कोनी दे। अरे, वा बेचारी दुखिया आ रही है। दुखिया, तो दुखिया के घर में किमे भी ना मिलता के उसने दुखिया ने? अगर बिस्कुट खावेगी वा, बालक सै वा। हम किमे तो सोचो। हम ऊपर से पड़े तो बड़ा भाई उड़े दुखी हो रही है, वो छोरा उसका उड़े दुखी होंदा होगा। फिर हमने तो ना छोड़या, उसने छोड़या है, क्यों छोड़ गई थी, कही थी किसने? अरे, उनने धक्के दे के काढ दी। हाँ, धक्के दे के, तू उसके धोरे था, तन्ने बेरा ज्यादा। आ, के करे उसने, के ना? मतलब, मेरी छोरी का भी बेरा है, अरुण का भी बेरा है। माणस का तो बरते बेरा पटा है, ई पटा है बेरा को किसे का। ये बात तो नहीं ना करे ना, ले तू कदे भी। ना, ये टाइम मन की मिला के कोनी ना, ना, ऊपर से पड़ रहे हैं तो म्हारे भाई। इसका तो किमे ना किमे राह गोंडा करना पड़ेगा छोरी का, ठीक है? राह गोंडा की मेरी सुन ले बात, फालतू बात ना कर दिए किमे छोरी ने दुखी ना करिए। और मैंने सोची है। के सोची है? भीमा आया था ही वे। हैं। मेरी बात होई है उससे। हम पंचायत लेके जावांगे और बात करांगे उड़े। न्यू क्यूकर ने छोरी काढ दी। इसने लेके चले जाइए तुम। लेके भी चले जावांगे। हाँ। इज्जत ते भेजूंगा छोरी ने, न्यू कोनी ना, इसने लेके जाइए, जिद बेरा पाटेगा उनमें गलती है कि इसमें गलती है। इसमें गलती पाओगे बाबू। वैसे थामे का होने या बात है, मन्ने तो तो इसने लेके जाइए, जिद तो बेरा पाटेगा। मन्ने तसल्ली है इस पे, मैं पहले उनसे बात करूंगा जाके, और जब फिर मन्ने उनकी बात सही तो लगेगी, तो सारे बीच में बैठ के बात करांगे, न्यारे न्यारे थोड़ी बात करांगे, थम समझा करो भाई इस बात ने थोड़ा। समझ रख्या है। तै शांति रख्या कर। तै कोनी समझे। सुन गई। तै तो सारी आणू आग पाणू उतरेदा है। के मतलब है यो? तू कोनी समझा, हम तो घणे समझ लिए। तन्ने समझा समझा के छिक ली मैं तो। मैं पागल हो गया, हैं? तेरे तो दिमाग में बेरा ना के भरया रहा है। मेरे दिमाग में के भरया? जा बाजार में कदे जूस ले आवेगा, कदे बिस्कुट ले आवेगा, क्यों हमको दिक्कत है? फिर तै, थम आप बाजार तै नहीं जाओ। मेरी बात सुनता है, शांति से काम लिया करे है। और ये शांति, माँ। तै कर ले शांति। अरे किते टिका भी नहीं है। के सै? क्या तै सारी हाण च्या च्या करी रखा है तू? यो बैग ठा के कित जा है? अरे मन्ने नू कही थी ना, मेरे साला ब्याह है 25 तारीख का है, और तो 25 तारीख का ब्याह है, कै दिन पड़े हैं बाबा, ओ चल पड़े, तू काम ना कौन संभालेगा अड़े? उड़े भी कोई कोनी करणिया है, और कम से कम भी 3 दिन पहले जाना पड़ेगा मन्ने। जाना पड़ेगा। मेरे तो ना हुआ भाई काम कुम। ए बेबे, कर लिए। ना। 3 दिन की तो बात सै। अरे 3 दिन से तो नू लगा है कि मेरा नू लेके घर का काम तो वा छोरी है करावे है। और हाँ, करावे सै छोरी। बनाई जाओ सारी हाण में से। छोरी करावे सै। ठीक सै, ये है, उसे टाइम 3-4 दिन में आ जाऊंगा मैं, है, और इतने रोला राला ना करियो माँ, किमे बात कोनी, लोग तमाशा देखेंगे। बेटा, समझाओ आराम से। थोड़े पीछे पड़ती है, कदे सारे का लाडा लगा दे, उड़े तेरे सारे का ब्याह के सै। ठीक सै माँ। अरे दाऊ रही है, दाऊ आइए चौकस। अच्छा माँ। दाऊ है, आओगे, दाऊ है, आओगे। मैं भाई छोरी ने तो घणा दिमाग खराब कर दिया। हाँ माँ, हैं? सब दिन पड़ी रह है, सब दिन बेरा छिकती भी कोनी, इसका जमा शर्म कोनी। कितनी ए कह ले, कितनी ए ना, तेरे बाबू ने तो जमा ही बड़ो ली है। और के, बाबू तो काबू में कर रखा है इसने। आज तो दिमाग खराब घणा हो रहा है। नू कर, इतने बीमार आ, बहू आओ ना, इसने इतना लसीट दे। और बढ़िया काम हाँ, चल। तो नू कर, मन नहीं आ। घणे दिन हो गए तन्ने छाती फूक रखी तन्ने। लिकड़ आड़े तै, लिकड़। फूल खा रखा है। लिकड़, लिकड़ ले आड़े तै। सुन गई? अरे, के कर रहा है तू मने? अरे, चुप रह दे। सुन गई, चल, चल। उड़े बैठ जा तू। अरे, कि मैं तो शर्म कर ले। ना, चल, रुक, रुक, जा आड़े तै, चल, जा आड़े तै। अरे, के कर रही हो तुम? यो के कर रहे हो? लिकड़ जा आड़े तै, ठीक है। हे भगवान, देख के जुल्म कर रख्या सै। माँ तन्ने शर्म कोनी आंदी, हैं? देख। अरे सारी लाल कर राखी मार मार के। हैं? इस बिचारी ताईं तो भगवान ने घणे दुख दे राखे सै। टाबरपण में तो माँ बाप मर गए, हैं? तै घणी मेर ना ले इसकी, तन्ने कोनी बेरा। ठीक सै। म्हारा जी दुखी कर रखा कै दिन में, तन्ने के बेरा के के करे इसने। ना माँ, इतने जुल्म ना कर। जा बोले ना, मैं मारूंगी मुंह के ऊपर तेरे भी। सुन गी? लाग्या बीच में भी बोलण ने। सही बैग ना धर, चल, मुंह ने। और तू न्यू कर, लिकड़ जा रे तै। मन्ने तो भी अच्छी नहीं लगती। ए माँ, ना करे, ना करे। बताऊं के तन्ने, हैं? घर तो ये बुलाऊं तन्ने, बुलाऊं के तन्ने? बाबू, मेरी माँ ने समझा ले। अरे दुनिया के कहेगी? अरे तू डट जा, शांति कर ले। लगी जबान काटने। दुनिया के कहेगी? ना बोला। मैं ना बोल मेरे आगे तू। बस रहण दे इसने, चलो भीतर चलो हम। ले बेटा, इन्हें भीतर ले बेटे। पुष्पा, आ जा बेबे। चल भाई। बाबू, यो देख, इतना जुल्म, और एक बिना माँ बाप की बेटी पे। अंधेर बाबू, जमा अंधेर सै, हैं? इब यो बर्दाश्त कोनी हो बाबू, चाहे मैं घर तै लिकड़ जाऊंगा, हैं? और इब न्यू काम कर बाबू, इसने आप ही अनाथ आश्रम में छोड़ जाऊं, हैं? और इसकी जो जमीन सै 5 किल्ले, इसका नाम कर देंगे आप ही। आप इन्हें कोनी चाहिए इसका? ना भाई, मन्ने किमे कोनी चाहिए, ना जमीन चाहिए मन्ने। मैं तो नुए चली जाऊंगी अनाथ आश्रम में, मन्ने कोनी चाहिए। बाबू देख ले। भाई, जुल्म में तो कसर कोनी बेटी, रो ना बेटी। बाबू, हाँ भाई। मेरी बात सुनो, मैं इसने अनाथ आश्रम में छोड़ आऊं। भाई। कोनी देखा जा बाबू भी यो। भाई, मेरे मरया पाछे भलाई कित्ते छोड़े ही, मेरे वो जिंदा जिंदा छोड़ गया वो अनाथ में। बाबू। कितने जुल्म कर रखे माँ ने इस पे, इसने बेच दिया और तै। बाबू रहने दे तू, जा। जा। बाबू ने ले जा तू भीतर जा। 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 बाबू लेके जा तू भीतर, ले यो बैग। ना, मैं अकेला चल रहने दे तू, जा। जा। बाबू ना लेके जा। आ जा बे।